भोजपुरी जगत के पितामह स्वर सम्राट भरत चाचा के गीत हो यही गाना हम बोलिए हम सुन ले। हाँ ठीक जरूर जरूर भाई एगो सुनी ना देखी। हाँ ये गाना के बाद बहुत गाना ऐसा होला जो डाउन हो जाना। अब दुनिया में कतनो गाना गम के लोग गाई युवा वर्ग के, लेकिन हमारे एक लाइन कहीं कहीं भारी पड़ जाना। सही कतनो भाव दे के गई हीरोइन के संग, लेकिन एक लाइन कह दे कि दिल जे बनावल पागले नु होई, प्यार जे बनावल होई कसाई। लेकिन भरत चाचा के गीत के आदेश है प्रयास करते हैं। टी सीरीज एशियाई कंपनी के बच्चारू और हाला भारत देश के हर एक प्रांत में एक कंपनी के झंडा लहरा एक जानी कहते कि गवना करवला ये हरी जी जय हो आर्य गवना करवला ये हरी जी अपने पुरु बाबा गइलाए अपने पुरु बाबा गइलाए गवना करवला हरि जी गवना करवला हरि जी अपने पुरु बाबा गइलाए जय हो गोपाल बाबा बाबा बजोले वाले तो कुछ देर पहले भोजपुरी फिल्म के प्रोड्यूसर अरविंद आनंद चाचा की ओर से भी आशीर्वाद मिलल है। नारायण जी के कृपा चाचा पर बनो 100-200 फिल्म बनाई भोजपुरी जगत में। कहतरी कवनो सने सावना पतिया पठवला मोर बीरहिनिया के बड़ा डहकवला मोर बीरहिनिया के बड़ा डहकवला तड़पवला जिया छनवला मुखिया जी के तो मैंने हमारे भाई वाला संबंध बड़ भाई या छोट भाई जी अच्छा छन्ना वाला ये हरी जी जी अच्छा छन्ना वाला ये हरी जी अपने विदेशा गइलाए अपने विदेशा
गइला जहिया से कोइला पठवला न पतिया रही रही याद आवे तोहरी सुरतिया रही रही याद आवे तोहरी सुरतिया कमला हरी जी आज रुआ कमला हरी जी रुआ अपने पुरु बाबा अपने विदेशवा गइला एरा अपने पुरु बाबा गइला एरा खड़ी पाकर से धन्यवाद धन्यवाद करवला ये हरी जी कवन करवला ये हरी जी अपने पुरु बाबा गइला